मनशा तूं धूळ आनी माती तोरूय बोळान कित्याक फुलोयता छाती सांग तुका व्हडपण कसले ह्या संवसारान तुजी येताना जिवीत साठा मांडून जाती काती चुकोना बरयलेले सोडवे राती कांयच घेवन वेचो ना 4 दिसांचो संवसार सोडून वेताना एका पातक्याक लागून कुयेक तारू बुडलेले ताचे फारीकपणे रागूय दिवचे पडलेले तेच पोरीच्या नावुहन मार्केटान ताणी एक पातो कादारलेले कोविड-19 दुयेंस निर्माण जावन संवसाराक शिपडलेले शांती सुसेग भलायकी बिबाडपी दुयेंस वाडलेले फामील सोयरे मरोन गोच्याचे काळीज रोडलेले ह्या निष्ठूर दुयेंसाक वखद ना म्हणून चिंतून सगळेंच सोंपाळलेले वडवदून जावन गेली पूण असलें वडवो केन्नाच ना घडलेलें मनशा तूं इतलो जायत दारून असली निष्ठूर वायट करनी आदारून चायना तुजेच पदवेन दुयेंस संवसाराक मुद्दम केल्ले फाव सगळ्या देशान उचांबळ केले सुजमाडी नासतना सगळ्यांचेर बोंब घाले ह्या कोरण्याचे फारीकपण एक दीस पूण दिवचे पडटले जाणा जावन मुनीस कुडाचेर पिडा येवन फटफटा तोडेन जोरान नोश्टे पिडेक लागोन जायते जाणांक मारले फारान लॉकडावन करून देसांतलो बंद करून रावलो आपापल्या घरान तोंडार मास्क घालून सोशल डिस्टन्स दवरून दीस काडले नारायण पुलिसांनी कान मारलो गांवान तशेंच शारान तो नर्सीच्यो रिस्कार घालून वावुल्ल्यो व्हडल्या वरान कोरोना व्हायरस अशाची पिडा लागली ल्हाना व्हडाक तशीच त्या पोराक मनशाची पातकां चड जावन सोज्या बोगून पळयच तें कारण लोकांक जायते आटे बिटे सोंसले सरकाराचे कायदे पाळूंक ना जायत कसले धोंदेकार धोंदे बंद करून आसले कोणाकूच आयते सोडूंक ना कारवटी भाव ओचोणे तूप रासले थोडे पोडदेशी काळुकानगीर आसले असले मारे कार दिसेक म्हणून स्वप्नान पासून चिंतूंक ना मनशाची भलायकी गिरेस्ताय म्हूण सोगोट जाणा दुडू कितले आसल्यार इलाज ना तर दुडू
उपकारोना सायतीच भाव भयणा आमची मरोन गेली लागोन तो वायरस कोरोना गोंयच्या सायबान आमकां राखल्या ता जोडून दिवया दिनवा सारगा हे वशे कित्याक घडलें देवाचो गूढ देव जाणा देवाच्या हुकुमा शिवाय काडी आलो ना आपलेच पोदवेन आनी गोरवान चलता ते देवाक मानवना देवाचेर बावार दोनी देव तुका केन्नाच जाणचो ना हे पिडेन सोंपल्या ताका सासणाचो विसो मेव करया प्रार्थना हे पिडेन कश्ट होता ताका इलाज दिवन पयस कर वायरस कोरोना देवा ताय मागुया पयस कर म्हणून वायरस कोरोना